त भाई लोग यूपी बिहार के लइका अपन दहेज में बुलेट अपाची रुपया पैसा के डिमांड नइखन करसन, डिमांड करतारसन दुनलिया के। हम झूठ नहीं बोलत, हई सब गानावा लइका सुन के अपन दहेज में दुनलिया के डिमांड करतारसन। तनी तुहे लोग ई गानावा सुन लोग कैसन बा। तो भाई लोग गानवा कैसन लागल है तनी कमेंट करके बताइए लोग। दिक्कत हमरा ओ लोग से नहीं खे जे अपन दहेज में दुनलिया के डिमांड करता। दिक्कत तो हमरा उ चोर चुहार लथखोर ब्यासन से बा जौन की छोट छोट सिंगर के गाना चुरा चुरा के गावत तारसन। भाई लोग ई गानवा टुनटुनो गइले बा, छोटू सिकरियो गइले बा, आरू न तारू विशाल बटो गइले बा। आ ई गानवा ओरिजिनल आकाश दीक्षित नामक एगो छोट मोट सिंगर के ह। आ ई गानवा 4 हफ्ता पहले ही गा दिहल गइल बा, लेकिन ई गानवा के पंच लाइन कॉपी करके सारा बड़ा ब्यास गावत तारसन। हई टुनटुनवा कहेला कि हम चोर ना डकैत हई त साला माधर चोद ते एगो बात बताओ, ते गाना काहे गायली, ते घर में जाके चोरी डकैत काहे ना करेली। बस हवा निकल गई। हई छोटू सिकरिया के गाना चोरी होला त लाइव आके रोएला, गाड़ी देवेला, लेकिन आज ही अपने चोरी के गाना गावता आ कुछ नइखे कहत। तुम्हें शर्म है? कुछ शर्म आया है? तो भाई लोग अब जे छोटू शिकारी के फैन होई, टुनटुन के फैन होई, उ हमार कमेंट बॉक्स में आके गाली जरूर बकी, काहे कि टुनटुन के हम रे तो कारनु कइले बानी। तो तुहू लोग सुन ल लोग, जब तक कि चोरी के गाना गईहसन तब तक हम एकनी के रे तो कार करत रहेम, जेकर जे करे के बा उ कर ले। और बस वीडियो यही जा खत्म होता। तालो के वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो। हम मिलता नहीं कोनो नेक्स्ट वीडियो में। टाटा बाय बाय।